फिर अड़ती आई, क्यों आई है, है ना? क्यों आई है? क्योंकि इनका जीवन में इस ज्ञान तै पहले कई ढाल की समस्या थी, है ना? घर गृहस्थी में समस्या तो आवे है, पर इनमें कुछ ज्यादा ही थी। और फिर भी इनने अपने बच्चे अकेली ने लायक बनाए। और आज इनकी बेटी, आप यूट्यूब पर वीडियो खोल के देखियो, अपना यूट्यूब का चैनल है एक, नहीं बेरा हो तो आज आपने बतावांगे। उसमें इनकी बेटी की कई क्लास पाओगे। और वा कलकत्ता में पीएचडी करे है सरकारी खर्चे से। इतनी होशियार थी कि उड़ै तै आईआईटी जिसने कहे है, और पीएचडी करने लग रही है। और उसकी नौकरी भारत में तो घाटे होगी, दूसरे देशां के लायक पढ़ाई है। इतनी ऊंची पढ़ाई। और बालक, एक लड़का भी है ना माता जी? हाँ। हाँ, वो भी लग रहा है अपने। दोनों ही बच्चे कामयाब करे। और ईब इनकी तपस्या का फल जो भगवान तै इनने रख्या था, उसका फल ऐसा हो गया कि ये जिंदगी में बहुत संतुष्ट है अपनी जिंदगी तै। और ये चाहवे है कि ये माता जो उरे भी कईयां की जिंदगी नरक बन रही होगी, और उसमें भगवान का रास्ता मिल जाए है, तो बहुत हिम्मत वाली बात हो जाए। तो इब इनके मुंह तै सुन के देखो आप कि के इनके साथ बन रही थी और किस तरह आज इनके ठाट हो रहे हैं। और ये भी अपना टाइम काढ के आपने ये बात बताने खातिर हाजिर हुए। ओम शांति, ओम शांति, ओम शांति। देखो भाई ने बता तो दी राजकुमार भाई ने, भाई खोल के बात सारी। तो मन्ने ज्ञान में चाले ने 19 साल हो गए, 19 साल हो गए। तो के थे, छोटे छोटे बालक थे ओडे ओडे, और खुद का आदमी ने मरे ने 26 साल हो गए, 26 साल हो गए, छोटे छोटे बालक थे। तो के करया, तो उसमें अपने संघर्ष करके, जमींदारा करके, और वे बच्चे पाले, अक भाई वे लायक बनाए। तो भगवान के ज्ञान में चाले तै मैं इतनी दुखी थी, पहला भगवान ने नहीं चाली थी, जड़े बैठ्या करदी, ओड़े रो के उठ्या करदी। तो मेरी दुरानी भी न्यू कहा करदी, आए इसा के जुल्म हो गया, अक भाई कुया तो थम्या कर। तो कोई आया ही कोन करदी थमण की बात, बोल्या ही नहीं जा करदा, कोई बोलदा तो न्यूए दुश्मन दिखाई दिया करदा, देख के कव है। तो ज्ञान तै पहला मैं बहुत ठाट करया करदी, मैं रहा करदी, ओड़ा दिल्ली में रहा करदी। फिर आई तो मुसीबत इसी आई, कोई समझ में बात कोनी आई मेरा, अक बनेगा कुकर यो रास्ता। फिर ज्ञान में फिर न्यू एक मेरा भाई, मेरी माँ आ रहे थे फेटण खातर, तो एक जनी जावे थी मेरी ताई से, न्यू बोली, "आज ये उसका क्लास लाग रही है ओम शांति की, सुन के आवांगे।" तो मैं बोली, "आज तो ताई तू ही जा, अक भाई मेरी माँ मेरा भाई आ रहे हैं फेटण खातर, मैं कल चालूंगी।" बोल्या, "ठीक से बेबे।" तो मैं गई जिद इसका गुणा का चित्र समझाण लाग रही थी, ब्रह्म भाई तै भावना, तो उसका गुणा के इसने भाई पर, इसने मीनू भाई ने समझाए, तो मैं न्यू कर दी, कदे की थी तो मैं शिव जी की भगत है, तो मैं सोचती, देखी, ईब आके अक भगवान ही मिल्या है, अक देखी इसमें कितने गुण सैं, कदे कोनी पिछाणे, अक कितने गुणा का है, आप ही तो दो ही बड़ करया करदे, अक दो राम के नाम ले लेंदे, हो जांदा, दे भगवान ने पिछाणे। तो मन्ने वो इसा लाग्या चित्तर। तो फिर लाग्या, तो फिर मैं अलग अलग चालदी रही। तो माता, दादा और माता और सुमन दीदी, तो माता बहुत सहयोगण थी। तो ऊंच नीच के सारी सोचा करदी, सारी बात बतला करदी, भाई जमा न्यू माँ बेटी बतला करे, अक गीता इब न्यू करना है, इब न्यू करना है। माँ ठीक से माता जी। तो के होया, भगवान ने इतने लायक बनाए। मैं तो एक कोठड़ा है में बैठी थी, कोठड़े में बैठी थी, एक दिन नहाण भी थी, मैं हाय, एक मेरी जिठानी थी, मैं के नहाण की जगह है, कोई आदमी भी देखे तो शर्म की बात से, कर देखी जाए। बोला, "तू तो इसी मौज करेगी, भगवान के ज्ञान में आएगी, तू तो," बोला, "मौज करेगी, इसी कोठी में बैठेगी।" माँ ना इंदो की माँ किसकी कोठी हो थी, ये ओड ओड बालक कद हो, कद हो। तो आज की घड़ी भगवान के ज्ञान में चाले तै मैं कोठी में बैठी हूँ। परमात्मा ने मैंने करोड़ां की मालिक बना दी, मेरे धोरे नहीं थी चवन्नी। तो ईब वो जो गुड़ियां बताई से, हामी माँ बेटी शुरू तै चालण लागे थे। तो के कहा करे, वा ईब भी कलकत्ता में बैठी है, और तो दिया करे माँ बाप शिक्षा, वा मन्ने देवगी। माँ तू दाम रहिए। वा इतनी भगवान की बन गई, तो मन्नै उसकी कदे टेंशन नी करी। माता जी न्यू कहंदी, गीता एक बै तो जा आ पूजा धोरै। माँ माता जी जाऊंगी। बोल्या ना, तन्नै तो दीपक का घणा वो लागे है, पूजा धोरै कोन जाओ। मखा ना जाऊंगी माता जी। तो उती 2 साल बकाई रह रहे, 3 हो गए, कदे मन्नै जाके नी देखी है। वा भगवान का हेला है, अर इतनी संपत्ति बेटी मन को दुनिया में सब कह देओ परमात्मा, 50,000 तो उती सरकार इब भी देवे है। के करेगी वो, बाकी बचा के मेरे ती भी देवे है। इतनी लायक बेटी भगवान का ज्ञान तै मिली। म्हारी तो के गुदड़ी थी, मैं के जाणू थी। और दीदी का तो कदे भी गुण नी भूल सकदी। उन्हां हम कीचड़ में पड़े थे, नरक में पड़े थे, इस जगह आके आज स्टेज पर बिठा के हमने बुलाण लाग रही है, म्हारा मौज कर राखी है। आंगनबाड़ी में भी धड़ी धड़ी चून पो के बालक पाले हैं, हैं? और आज हम एसियां तळै सोवां हां, तो इसकी कृपा। फिर दादर दीदी माता और का भला हो, नी हमने के बेरा था कड़े परमात्मा सै। आज थारे धोरै ल्याए हैं तो तमने भी ये ल्याए हैं, जिद आई बुलावा दिया है, इस घर में संदेश दिया है इनने कि भाई करो प्रोग्राम। जिदे आए इन, ये निमित्त आत्मा नी हमने नी कर दी, तो हम कितना भगवान तै मिलां से बैठ तो एकले। तो के होया फिर इतने चाल के 19 साल हो गए हम गए शुरू में भगवान के मिलण खातर, माता गेल, दीदी गेल, हमने छठाई भी न लेगी थी। एक मेरी जिठानी थी, एक मैं थी। पहला तो माता जी बोली, बोल्या ना गीता, बोल्या के करोगी, बे तो तमने 6 महीने हो है, चालदे ने फिर देखांगे। मखा ठीक सै माता जी, बे को कपड़े भी कोन सिमवाए थे। तो फिर खड़े पैर माता जी का फोन आ गया, बोल्या गीता हो लियो तैयार, हम हो लिए तैयार। वो भी कपड़े भी जाके ओड़े मधुबन में उधेड़ा अधेड़ के वो पहरे। तो गए हम बाबा के घर में, हमने सेवा करी टमाटरां की, हमने उड़े बहुत आनंद आया। बोल्या कि बाबा, ये किताब में गीत नहीं है, धरती पर सुरग दिखाया है मन तेरी सूं, तो उड़े धरती पर सुरग सै। तो के है सुरग तो इब आड़े भी, हाँ, सतयुग में तो जित जावांगे, जित जावांगे, हमने इब्बे सुरग मिल रहा है। हमने किसी चीज की टेंशन ही नहीं। सवेरे उठां हम अमृत बेला 3:30 बजे, सारा दिन बाबा की याद में, नू नी बेरा कड़े के हो है, नूए नी बेरा, कदे गोबर पाए थे, कदे आंगनबाड़ी में जाए, कदे म्हैसां आगे गेर दी सानी, कदे नी। अरे बाबा ने इसी मौज दे दी, सारा दिन मैं अपने इसी तले रहूं। आ भगवान के कुया दीदी पे मांग लिया सेवा, तो दीदी बुला ले है, तो हम ये उरे भी आ जावां हां। तो ओड़े भी हमने गांव में प्रदर्शनी ला ला के चुगरदा ज्ञान सुना दिया। और के नाम से फिर ये बहू भी लायक आ रही है, बेटा भी लायक सै, और मैं संतुष्ट हूँ भगवान के ज्ञान तै, और खूब मौज हो रही है। और दादा दीदी का मन को हूँ बाबा मिला, हे भगवान सबका भला करिए।